ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। मुनित्रयं नमस्कृत्य तदुक्तिः परिभाव्य च वैयाकरणसिद्धान्तकौमुदीयं विरच्यते कौमुदीयं विरच्यते। गतकक्षायाम् अस्माभिः चतुर्थी विधायकानि सूत्राणि पठितानि। तत्र एकं बृहत् सूत्रम् आसीत्, नमः स्वस्ति स्वाहा स्वधा अलम वषट् योगाच्च। तस्मिन् विषये किञ्चित् पुनः एकवारम् आवर्तनं कुर्मः। अत्र एतद्विषये चिन्तनं वयं कृतवन्तः। एभिर्योगे चतुर्थी स्यात्। एभिर्योगे नाम नमः, स्वस्ति, स्वाहा, स्वधा, अलम तथा वषट् एतैः शब्दैः सह चतुर्थी स्यात् इति अर्थः। उदाहरणं प्रदत्तम् अस्ति, हरये नमः, हरये नमः। नमः इति शब्दप्रयोगः अस्ति इति कृत्वा हरि इति पदस्य चतुर्थी विभक्ति भवति। ततः तैः एका परिभाषा मध्ये स्थापिता। परिभाषा एवं वर्तते, उपपदविभक्तेः कारकविभक्तिर्बलीयसी इत्यर्थः। यद्यपि नमः, I'm sorry, I have to interrupt. The namaha, is it a kriya pada? it is Namaha? avyeya padam. It is kind of kriya, क्रियावाची अव्यय पदम वर्तते। Okay. Thank you. हाँ, नमः इति क्रिया एव, किन्तु साक्षात् क्रियापद सदृशम् एतद् नास्ति, यद्यपि तत्र क्रिया वर्तते। So avyaya means you can use it for all the madhyama purusha, uttama purusha, everything it will be the same. Same. Ekavachana, Not be bahuvachana. declined. Yeah. It will not be declined. Correct. Namaha. So it will not have the vachana also. Ekavachana, no linga. No vachana, no. Thank you. Okay. तैः किं परिभाषा एवम् अस्ति, उपपदविभक्तेः कारकविभक्तिर्बलीयसी। कारकविभक्तिः सर्वदा बलीया भवति अथवा बलीयसी भवति। कस्मात् इति चेत् उपपदविभक्तेः। यद्यपि तत्र उपपदविभक्ति नमः इति योगे तत्र चतुर्थी करणीया आसीत्, किन्तु यदि तेन नमः इति अव्ययेन सह यदि क्रियापदं संयुज्यते तदा द्वितीया एव करणीया इत्यर्थः। उदाहरणम् अपि प्रदत्तम्, एतत् अपि अस्य एव उदाहरणम्। अस्य नमस्करोति देवान् परिभाषायाः उदाहरणमस्ति, नमस्करोति देवान् इति। एतावता परिभाषायाः उदाहरणम्। एभिर्योगे चतुर्थी स्यात्, अस्य उदाहरणं तैः प्रदत्तं, हरये नमः। एतत्तु इदम् उदाहरणं तु सूत्रस्य अस्ति, किन्तु मध्ये एव प्रकरणम् अस्ति इति कृत्वा तैः एषा परिभाषा अपि अत्र इंट्रोड्यूस् कृता। तस्य उदाहरणमपि प्रतिपादितं, नमस्करोति देवान्। अत्र देवान् इत्यत्र तु द्वितीया दृश्यते, अत्र तु चतुर्थी दृश्यते। तस्मात् भेदः, अयं भेदः कस्मात् इति चेत् उपपदविभक्तेः कारकविभक्तिः बलीयसी। तो यहाँ जहाँ जहाँ आप केवल नमः शब्द यूज करेंगे चतुर्थी आएगी, नमः शब्द के साथ करोति क्रियापद आएगा, कोई और क्रियापद आएगा, प्रत्यय कुछ आएगा, नमस्कृत्य, नमस्कृत्वा वगैरह वगैरह, तो वहाँ क्या होगा, द्वितीया होगी उसके साथ। इतना ही सिंपल है। बीच में अभी नमः, इसके बाद आता है स्वस्ति। स्वस्ति इति शब्देन सह पुनः चतुर्थी, प्रजाभ्यः स्वस्ति, स्वस्ति प्रजाभ्योः परिपालयन्तां, स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां, तादृशः मन्त्रः वर्तते शास्त्रेषु। स्वाहा
अग्नये स्वाहा, ऑफरिंग फॉर अग्निज, पितृभ्यः स्वधा, ऑफरिंग फॉर पितृज। अलम इति पर्याप्त्यर्थग्रहणम्। अलम इति शब्दस्य पर्याप्ति इति अर्थः भवति। अयं पर्याप्तः अस्ति, सफिशियंट अस्ति इति अर्थग्रहणं कर्तव्यम्। तेन तेन नाम अनेन अर्थेन उदाहरणं प्रदीयते। दैत्येभ्यः हरिः अलम्। अत्र अलम् इति शब्दस्य प्रयोगः कृतः। अलम् इति शब्द प्रयोगे पर्याप्त्यर्थग्रहणं तत्र करणीयम्। केभ्यः पर्याप्तः अस्ति हरिः इति चेत् दैत्य, for दैत्य, right? So that daitya padam will be put into chaturthi vibhakti. So daityebhyah harihi alam. Alam hari is sufficient for daitya. What is alam means? Alam means prabhuhu, samarthah, shaktah. He is capable, he is samartha, he is eligible. That way we can put, right? Alam means prabhuhu, samartah, I thought alam is enough. There are two kinds of avyas. When you are using alam avyaya in enough artha, there would be tritiya. Alam krodhena, alam bhojanena, alam kalahena, alam hasanena, alam abhyasena. तत्र तु तृतीया करणीया। यदि सफिशियंट अथवा समर्थः इति अर्थः भवति तदा तु चतुर्थी एव। अस्तु। So no, I'm sorry, I didn't understand. So alam in that tritiya is alam is enough, right? Alam means enough. Alam means enough also, alam means sufficient also, capable also. So you have to look at the context. If you are finding a sentence, क्या चल रहा था? If you are finding sentence with tritiya, it means enough. Alam krodhena, alam alasyena इत्यादिकम्। यदि तत्र चतुर्थी दृश्यते तत्र कीदृशः अर्थः कर्तव्यः? सफिशियंट इति अर्थः कर्तव्यः। यथा राक्षसेभ्यः रामः अलम् इति। एतत् स्पष्टम्? Yes. अस्तु। अतः पुनः तैः तदेव स्पष्टीक्रियते। प्रभ्वादि योगे षष्ठी अपि साधु। अधुना तैः अलम् इति शब्दस्य प्रभुः, समर्थः, शक्तः इति अर्थः प्रदत्तः खलु। तत्र प्रभु इति शब्दस्य शब्देन सह चतुर्थी तु भवति, किन्तु प्रभ्वादि योगे षष्ठी अपि साधुः, षष्ठी अपि कर्तुं शक्या इत्यर्थः। उदाहरणं किम् उच्यते? तत्र साक्षात् सूत्रमेव अस्ति कौमुद्यां। कीदृशं? तस्मै प्रभवति। अत्र प्रभवति इति क्रियापदेन सह उत्पत्त्यर्थे अथवा प्रभु अर्थे, केपेबल इत्यस्मिन् अर्थे तत्र चतुर्थी कृता वर्तते। तस्मै प्रभवति। व्हाट अबाउट षष्ठी? अनदर सूत्र। स एषां ग्रामणिः। ग्रामणिः नेता, लीडर। तत्र प्रभुः means नेता, correct? नेता can be translated as ग्रामणिः अथवा स्वामी, ग्राम स्वामी, right? So there they have used षष्ठी विभक्ति. So प्रभवादि योगे नाम ग्रामणी इति शब्दस्य योगे अथवा प्रभुः, rather than using ग्रामणी we can use even प्रभु शब्द। प्रभवादि योगे षष्ठी अपि भवति। सः एषाम्, अत्र एषाम् इत्यस्य षष्ठी विभक्ति अपि कर्तुं शक्या इत्यर्थः। इति निर्देशा इति कौमुदी मध्ये एव सूत्र उपलभ्यते। तद आधारेण वयं वक्तुं शक्नुमः प्रभु इति शब्दस्य योगे षष्ठी अपि भवति इत्यर्थः। इतोपि एकं साहित्यिक उदाहरणं तैः प्रदत्यते। तेन नाम इति निर्देशेन प्रभुः बभूषुर् भुवनत्रयस्य
अत्र षष्ठी विभक्ति कृता। एतावता स्पष्टम् अस्ति। तत्र I have one question. Sorry, I have to go back. When you said Prajabhyah Swasti, Swasti is the like Tiganta form, right? Swasti. no, swasti is not. Again, that is swasti, swaha, swada. These are avyayas. Okay. Swasti is not kriya pad. Okay. Vashat Indraya. Again, offerings for Indra. While offering something, we have to pronounce that word. Vashat Indraya Vashat iti. चकारः पुनर्विधानार्थः अस्य किञ्चित् द्रष्टव्यम् अस्ति। तेन आशिः विवक्षायां पराम् अपि चतुर्थी च आशिषि इति आशिष इति अथवा आशिषि षष्ठीं बाधित्वा चतुर्थी एव भवति। तत्र वस्तुतः आशिष इति शब्देन सह षष्ठी अपि भवति इति उक्तम्। तत्र एकं सूत्रमस्ति, अहं प्रदर्शयामि पूर्वम्। अधुना अस्य प्रत्येकपङ्क्तिशः अर्थः अत्र प्रतिपादितः वर्तते। एभिर्योगे चतुर्थी स्यात्। एभिर्नाम नमः सैल्यूटेशन क्षम्यतां। स्वस्तिः पीस अथवा कल्याणं। स्वाहा स्वधा इत्यस्य अर्थः अस्ति ऑफरिंग ऑब्लेशंस फॉर गॉड। देन अलम इत्यस्य सफिशिएंट अथवा मैच इति अर्थः। वषट् इत्यस्य अगेन ऑब्लेशंस इति अर्थः। एतैः शब्दैः सह चतुर्थी भवति इति सरल अर्थः। ततः अत्र किञ्चित् द्रष्टव्यमस्ति। उदाहरणं नमः देवेभ्यः, सल्यूटेशन्स टू गॉड। स्वस्ति प्रजाभ्यः, एतद् मया प्रेषितमेव आसीत्, भवद्भिः दृष्टं स्यात् कदाचित्। स्वाहा अग्नये, स्वाहा टू फायर, स्वधा टू पितृ एक्सेट्रा। अलम इति पर्याप्त्यर्थग्रहणम्। अत्र द वर्ड अलम includes its synonyms also like prabhu, shaktah, samartah, etc. Right? That was next line. In udaharanam pradattam asit दैत्यभ्यो हरिहि अलम। अलम इत्यस्य प्रभुः समर्थः शक्तः इति अर्थः। राइट। देन प्रभवादि योगे षष्ठी अपि साधु इति उक्तं। तद् मया प्रतिपादितमेव। इन एसोसिएशन विथ प्रभु शब्द, समर्थः, शक्तः, along with these words we can use shashti also. That was clear. In tasmai prabhavati sa esham gramanihi. Gramani means leader. That meaning we have seen. So you're saying earlier you said Daityebhyaha Hari Alam Prabhu. Hari Alam. Either we can use alam shabda, we can use prabhu shabda, athva samartah, athva shakta samartha. But in the next one you said you can use shashti for prabhu. It depends upon now, right? If there is a vikalpa, then if you want to use shashti, you can do shashti. If you want to do chaturthi, you can do chaturthi. Vikalpena bhavati. Oh, so these two you can use either chaturthi or shashti. Alam, whenever you are using alam shabda, then chaturthi only. But when you are using prabhu word or samartha or shakta word, then you can use even shashti. Okay. Alam krodena alam कोलाहलम् इति चलति वा? न, तत्तु तृतीया मया तदेव उक्तम्। अलं शब्दस्य इनफ इति अर्थः यदि करणीयः तदा तृतीया करणीया। यदि सफिशिएंट इति अर्थः कर्तव्य तदा चतुर्थी इति अर्थः। एंड षष्ठी? षष्ठी प्रभु ऐसा बताना चाहते हो इस दैत्यों के लिए ये समर्थ है, अकेला काफी है। तो वहां आप चतुर्थी भी कर सकते हो, षष्ठी भी कर सकते हो। ऐसा इन शब्दों के साथ होता है। प्रभु समर्थ शक्त, इनके साथ चतुर्थी भी कर सकते हो और षष्ठी भी कर सकते हो, ऐसा उनका तात्पर्य। ठीक, ओके। नाउ वषट इंद्राय, इंद्र उद्देश्यम हविर्दानम वषट अग्नये इति। अस्तु, अधुना लास्ट अंतिमा पंक्ति आसीत् खलु। पंक्ति एवम् आसीत्, चकारः पुनर्विधानार्थः। अत्र चकारः पुनः तैः स्थापितः वर्तते। तस्य किम् अभिप्रायः उच्यते? तेन आशिर् विवक्षायां पराम् अपि
षष्ठीं बाधित्वा चतुर्थी एव, तस्य कृते एकं वार्तिकमासीत् सूत्रमस्ति वस्तुतः। चतुर्थी च आशिष्यायुष्यमद्रभद्रकुशलसुखार्थहितैः एतैः शब्दैः योगे षष्ठी भवति, चतुर्थी अपि भवति इत्यर्थः। वस्तुतः अनेन सूत्रेण तत्र चतुर्थी एव कर्तव्या, एतत् तैः प्रतिपादितं च योगात्। च इति अत्रे अत्र अन्ते स्थापितं च इति शब्दः। तेन चकारेण तैः किम् उच्यते? तत्र चकार पुनर्विधानार्थं यदा यदा स्वस्ति इति शब्दः प्रयुज्यते, स्वस्ति इति शब्देन सह आशिषि अर्थे नाम आशीर्वादार्थे तत्र षष्ठी भवति। किन्तु अधुना चकार प्रयोगात् यदा यदा स्वस्ति इति शब्दः प्रयुज्यते तत्र चतुर्थी अपि भवति इत्यर्थः करणीयः। स्वस्ति इति शब्देन सह तत्र सर्वदा एव चतुर्थी कर्तव्या इत्यर्थः। स्वस्ति गोभ्यः भूयात् इत्यर्थः। So chakara means what? Chakara. Now whenever we are using swasti, swaha, ashishi, ayushya, bhadra, madra, etaihi shabdaihi shah shashti api bhavati. When we are using ashishi shabda, ayushya shabda, bhadra, kushala, etc., there will be two forms. There will be two vibhaktis. But now they are using chakara in this sutra to say whenever you are using swasti word, particularly ashirvadarthe, then you cannot do shashti vibhakti, even though there is another sutra. By using chakara here, you have to use chaturthi vibhakti along with swasti shabda. That's it. You cannot do shashti. Shashtim badhitva tatra chaturthi eva karaniya ityartha. So simple. But they didn't say swasti, they only say ashir. आशिषी इत्यस्य आशीर्वाद इत्यर्थः, स्वस्ति इत्यस्य आशीर्वाद इत्येव अर्थः भवति। आशीर्वादार्थे स्वस्ति इति शब्दः प्रयुज्यते। तो बहुत सिंपल तरीके से इतना सारा याद नहीं रहा तो क्या क्या याद रखना है आपको? टू थिंग्स यू हैव टू रिमेंबर व्हेनेवर यू आर यूजिंग नमः, स्वस्ति, स्वाहा, स्वधा एंड वषट, यू हैव टू डू चतुर्थी विभक्ति, दैट इज फॉर श्योर। अलम इति शब्दस्य प्रभु इति अर्थः भवति। Rather than using Prabhu, Samartah, Shaktah Shabda, if you are using Alam Shabda, you have to do Chaturthi. So whenever you are using Namaha, Swasti, Swaha, Swadha, Alam, Vashat, you have to do Chaturthi. But they are giving some vikalpas. If you are using Prabhu Shabda, Samartah Shabda, rather than using Alam, then you can do Vikalpena, Shashti also, Chaturthi also. It depends upon you. If you want to use Alam Shabda, you can do Chaturthi. If you want to use Prabhu Shabda, you can do even Shashti. That is advanced, little bit advanced. ठीक है ना? उतना ही ध्यान में रखिएगा। उसके बाद उन्होंने चकार क्यों, सूत्र में चकार क्यों रखा है? यदि ऐसा कोई प्रश्न पूछता है तो स्वस्ति ये आशीष अर्थ में षष्ठी भी होती है, लेकिन यहाँ चकार लगा देने से फिर से चतुर्थी ही होगी, ऐसा उनका तात्पर्य है। ठीक है, अगला सूत्र अभी, यदि ये स्पष्ट है तो अगला सूत्र पढ़ेंगे। ठीक है, मन्य कर्मण्यनादरे विभाषा प्राणिषु अप्राणिषु इति अर्थः कर्तव्यः। अस्तु, चतुर्थी संप्रदाने शब्दे परिवर्तनम् अपेक्षते। संप्र इज मिसिंग देयर। ओके, अर्थः कः? सरलः अर्थः अस्ति प्राणिवर्चे मन्यतेः कर्मणि चतुर्थी वा स्यात् तिरस्कारे। सरलः अर्थः कथं कर्तव्यः? यदि मन्यते इति क्रियापदम् अस्माभिः प्रयुज्यते, मन्यते, आई कंसिडर मन्यते, मन्यते इति क्रियापदं यदा प्रयुज्यते, मन्यते इति क्रियापदस्य यत् कर्म भवति, ऑब्जेक्ट भवति, तस्मिन् कर्मणि, इन दैट ऑब्जेक्ट
विकल्पेन चतुर्थी अपि भवति इति अर्थः। एवं सरलं, किन्तु तत्र कानिचन पदानि प्रयोक्तव्यानि। कस्मिन् अर्थे भवति इति चेत् उच्यते तिरस्कारे। मन्यते इति क्रियापदस्य यत् कर्म भवति तत् कर्मपदस्य चतुर्थी विभक्ति भवति, किन्तु कस्मिन् अर्थे? तिरस्कारे अर्थे भवति। उदाहरणं किम्? उदाहरणेन ज्ञास्यते। ततः अनन्तरम् अहम् एतं शब्दमपि तत्र सूत्रार्थे प्रयुज्यामि। अस्तु, उदाहरणं पश्यन्तु। न त्वां तृणं मन्ये अथवा न त्वां तृणाय मन्ये। प्रसङ्गः स्मर्यते वा? यदा सीता अशोकवाटिकायाम् आसीत्, यदा रावणः तस्याः पुरतः आयाति, ततः वार्तालापं च करोति, तदा सीता सर्वदैव एकं तृणम् अग्रे कृत्वा वदति स्म। नाम किं? तस्याः क्रियायाः कोऽर्थः इति चेत् सा सीतां तया क्रियया रावणं वदति स्म, अहं त्वां तृणमपि न मन्ये। I don't consider even you that way. तृणमपि न मन्ये अथवा तृणाय अपि न मन्ये। नाम किं? सः तिरस्कारार्थे तादृशः प्रयोगः भवति। न त्वां तृणं मन्ये means I don't consider you even a grass, and you are nikrishta rather than trunam also. So that is the meaning of this sentence. Okay, now there is a use of manyate kriyapad. Aham manye, I consider. Aham na manye, I don't consider. Aham na manye, what I don't consider? Aham tvam trunam na manye इति एकः अर्थः। साधारणं तत्र कर्म इत्यस्य द्वितीया तु भवति खलु। ततः अनेन सूत्रेण किं करणीयं? चतुर्थी अपि भवति। अपि वा इत्यस्य विकल्पेन भवति इत्यर्थः। द्वितीया तु भवति एव किन्तु चतुर्थी अपि भवति इत्यर्थः। तेन एवं वाक्यं कर्तुं शक्यते, अहं त्वां तृणम् अपि न मन्ये अथवा अहं त्वां तृणाय न मन्ये। Meaning will be the same. Okay, so this way this sentence is formed. Okay, now we have seen मन्यतेः कर्मणि चतुर्थी विकल्पेन स्यात् कस्मिन् अर्थे? तिरस्कारार्थे। किन्तु सूत्रार्थे तैः अप्राणिषु इति शब्दः प्रयुक्तः। अप्राणिषु नाम किं? प्राणिवर्जे। You cannot use प्राणी शब्द। तृणम शब्द you can use, rather than prani shabda you can use any word. Okay, that way they have explained. Then there is a next line, shana nirdeshat tanadika yoge na. Now he is making more clearer. There are two dhatus man, these are two roots, but one man dhatu belongs to chaturtha gan, Divadigan. Okay, and another man dhatu belongs to Tanadigan. एकस्य रूपं भवति मन्यते इति दिवादिगणस्य चतुर्थगणस्य रूपं मन्यते अथवा मन्ये। तनादिगणस्थः यः धातुः वर्तते तस्य रूपं भविष्यति मनुते। मनुते। Okay, manute. Is Now, it like Atmanepade? इति आत्मनेपदी, मनुते इति, मन्यते इति आत्मनेपदी. Both are आत्मनेपदी. Oh, both are sorry. मन्यते, manute. Now there is a difference. Manyate is chaturthaganiya, divadiganiya, and manute. Manyate is chaturthaganiya, manute is tanadiganastha. Now they are saying shana nirdeshat. In this sutra, manya, they have used manya, yakara sahita manya shabda prayukta. Tena shana nirdesha. Shana नाम किम? षण इति विकरण दिवादिगणस्य वर्तते. दिवादिगण जो है ना, उसका विकरण य रहता है ना,
शन विकरण रहता है, य विकरण रहता है। तो वो य विकरण से क्या बताना चाहते हैं, यहाँ मन्यते ऐसा जो क्रियापद यूज कर रहे हो द्विवादी गण का होना चाहिए, तभी जाकर के क्या होगी, चतुर्थी भी होगी। यदि आप मन्यते इस धातु का यूज कर रहे हो तो आप द्वितीया भी कर सकते हो, चतुर्थी भी कर सकते हो। कैसे, क्षणा निर्देशात इति। तानादि योगे न, तनादिगणस्तः यह मनुते धातु है, उस मनोते धातु का यदि आप यूज कर रहे हो तो वहां आप चतुर्थी नहीं कर सकते। ठीक है, इतना अर्थ। उदाहरणं प्रतिपाद्यते, उदाहरणमस्ति न त्वां तृणं मन्वे, अहम अहम त्वां तृणं न मन्वे, I don't consider you trinam. Meaning is same, but here you cannot make chaturthi vibhakti. Why? Because manve dhatu belongs to tanadi gana. It is tanadik asti iti kritva atra kevalam dvitiya I eva thought kartavya. manye, I thought manyate, manye, I thought was divadi gana, Manyate divadi. manye is divadi gana. So there you can use dvitiya also, chaturthi also. But manve, there is a difference. Manve. Manve and manve, there is a difference. Okay. So when you are using tanadiganastah manute athva manve rupam, you cannot do chaturthi, you can only do dvitiya. Till this, it should be clear now. Now regarding prani varje, there is a vartika. Some things are added to that. Vartikara says, rather than using a pranishu word, why don't you use these words? Now let me make it more clearer. So this line is explained here. Prani varje manyate karmani chaturthi vasya tiraskare. So this is the meaning of this line. You can look at this. Thereafter examples are explained. I do not consider you worth a straw. That is the meaning of this line. Then manya karmani, in this sutra they are using shana nirdeshat. Manya, here they have done shana nirdesha. Shana nirdesh means they are using even ya vikaranam of chaturthagana. Tena kim bhavati, shana nirdesha tatra chaturthi bhavati vikalpena. तानादिकम योगे न भवति। तस्य उदाहरणं प्रतिपाद्यते, न त्वां तृणं मन्ये मन्वे अहम, अहम त्वां तृणं अपि न मन्वे। अर्थ, मीनिंग विल बी सेम ऑफ बोथ सेंटेंसेस, बट डिफरेंस इज व्हेन यू आर यूजिंग तनादिगणस्थ धातु यू कैन नॉट डू चतुर्थी। दैट्स इट। इज दैट क्लियर? अप टू दिस इट शुड बी क्लियर. नाउ नेक्स्ट इज वार्तिकम. रिगार्डिंग वार्तिकम वी आर गोइंग टू लुक एट दैट. कृपया पुनः एकवारं वदतु. वदामि. प्राणी के मन्यते, उनका सरल सरल अर्थ ऐसा है, यदि आप मन्यते धातु यूज कर रहे हो, मन्यते मतलब जो चतुर्थ गण का है, उसका जो भी कर्म आएगा वो कर्म जब होगा तो उसकी द्वितीया होती है, ठीक है नहीं? जो भी कर्म होता है उसकी द्वितीया होती है, लेकिन उसमें चतुर्थी भी कर सकते हो विकल्प से. कब? जब उस मन्यते धातु का यूज आप तिरस्कार अर्थ में कर रहे हो. मैं आपको इतना भी नहीं मानता, ऐसा तिरस्कार सदृश वाक्य है, तो उस तिरस्कार अर्थ में आप क्या करेंगे, चतुर्थी भी कर सकते हैं कर्म की. उन्होंने एक उदाहरण दिया, न त्वाम तृणम मन्ये अथवा तृणाय मन्ये. ठीक, मैं आपको तृण भी नहीं मानता, तृण सदृश भी नहीं मानता, इतना हुआ. लेकिन वहां तृण शब्द जो है, तृण सदृश कुछ शब्द आप और बहुत सारे शब्द यूज कर सकते हो, ठीक है ना? लेकिन वहां प्राणी शब्द नहीं होना चाहिए. प्राणी वर्जे, जो भी मन धातु के साथ आप कुछ कर्म यूज कर रहे हो, यहाँ तृण धातु कर्म है ना? वो कर्म जो भी आ रहा है ना, उसमें प्राणी शब्द नहीं होना चाहिए. तृण यूज कर सकते हो, और भी क्या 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 यूज कर सकते हो पता नहीं, जो भी है आपको, मैं इतना भी नहीं कंसिडर करता, तो बहुत सारे शब्द रख सकते हैं. तो उसमें चतुर्थी भी होगी, द्वितीया भी होगी, इतना उन्होंने कहा. इतना क्लियर है. अभी
प्राणी वर्ज्य वो थोड़ा क्लियर कर रहे हैं, उनको बहुत सारे प्रयोग देखने को मिले, तो वार्तिककार कुछ अपना ऐड कर रहे हैं, अभी उसके बारे में देखते हैं। वार्तिककार बोल रहे हैं अप्राणिषु इति अपनीय नौ नौ काक अन्न शुक शृगाल वर्ज्येषु इति वाच्यम। तो वो बोल रहे यहाँ आपने अप्राणिषु ऐसा शब्द रखा, सूत्रकार हैज यूज्ड अप्राणिषु द वर्ड rather than using अप्राणिषु word, सूत्रकार should put a word नौ काकान्न शुक शृगाल वर्जेषु. So now Vartikakar is adding something to this. He is saying you remove this padam. Why? You cannot say aprani word, because there are some prayogas where even with shuna shabda they have done chaturthi vibhakti. शुन शब्द शुनक शब्द इज प्राणीवाचक शब्द, प्राणीवाचक शब्दों के साथ भी उन्होंने चतुर्थी की, तो आप ऐसा नहीं कह सकते कि अप्राणीषु, रादर देन सेइंग अप्राणीषु यूज द वर्ड नौ काक अन्न शुक शृगाल वर्जेषु. ये शब्द नहीं होने चाहिए. इन शब्दों के अलावा यदि कोई भी शब्द आता है तो आप क्या कर सकते हो, विकल्प से चतुर्थी कर सकते हो. उसके लिए उदाहरण देते हैं अभी. तेन न त्वाम नावम अथवा अन्नम मन्ने. अभी ये नावम शब्द और अन्नम शब्द ये दोनों प्राणीवाचक नहीं है. प्राणीवाचक प्राणी भिन्न है तो वह ऑब्वियसली वह क्या होगा, द्वितीया होने वाली है. तेन न त्वाम नावम मन्ने, प्राणी भिन्न होने के कारण वहां नावम की द्वितीया की, अन्नम की भी द्वितीया की. ठीक है. अभी इत्यत्र अप्राणित्वे अपि चतुर्थी न, यहाँ अप्राणित्व है लेकिन वहां उन्होंने चतुर्थी न की. क्यों? क्योंकि उन्होंने पर्टिकुलरली नौ शब्द यूज किया है, अन्न शब्द यूज किया है. तो नौ शब्द जब जब नावम इस अर्थ में नौ का शब्द आता है या नौ शब्द आता है या नावम शब्द आता है, वहां आपको चतुर्थी नहीं करनी, इतना अर्थ है. ठीक. लेकिन शुन शब्द आता है, प्राणीवाचक है, प्राणीवर्ज्य नहीं है. अभी उसके रिलेटेड थोड़ा सा हम बोलते हैं. ठीक. नत्वाम शुने मन्ने. अभी यहाँ शुन शब्द वस्तुतः उन्होंने चतुर्थी में यूज किया. शुने इत्यत्र प्राणित्वे अपि भवति, इवन दो इट इज प्राणीवाचक शब्द, बट दे हैव डन चतुर्थी विभक्ति. तो सूत्रकार यद्यपि वहां अप्राणिषु शब्द रख रहे हैं, लेकिन वार्तिककार ने कुछ ऐड कर दिया. वो बोल रहे यदि आप शुन शब्द का यूज कर रहे हो तो वहां चतुर्थी कर सकते हो, लेकिन जब जब नौ शब्द, काक शब्द, अन्न शब्द, शुक शब्द, शुगाल शब्द यूज कर रहे हो तो वहां आप चतुर्थी नहीं करेंगे, वहां द्वितीया ही करेंगे. ऐसा उनका तात्पर्य है. यहाँ कदाचित अस्पष्टता स्यात्, तो यदि प्रश्न है तो और हम स्पष्ट करेंगे. ठीक है. हाँ, उदाहरण क्या था? तेन न त्वाम नावम मन्ने अन्नम मन्ने इति. इसमें कुछ वार्तिक के बाद जितनी भी पंक्ति है उसमें कुछ डाउट है तो पूछिएगा, मैं और क्लियर करना चाहता हूँ. So I have a question on that. Tena natvam navamannam. हाँ, Namanne. Vaman. I don't understand what that is saying. Navam is not prani. नावम मीन्स नौका, शिप. इट इज नॉट प्राणी, राइट? शिप और बोट इज नॉट प्राणी वाचक. तो एक्चुअली सूत्र क्या था, सूत्र क्या बता रहा था? सूत्र बोल रहा, सूत्र का अर्थ ऐसा है, जब जब आप मन्यते धातु का यूज कर रहे हो तो तिरस्कार अर्थ में अथवा अनादर में मन्यते धातु का जो कर्म होता है उसकी विकल्प से चतुर्थी होती है. किसी भी शब्द के साथ उन्होंने ऐसा साधारण स्टेटमेंट की थी, कॉमन स्टेटमेंट की थी कि आप कौन सा भी शब्द हो, लेकिन वो शब्द कैसा नहीं होना चाहिए, प्राणीवाचक नहीं होना चाहिए. तो अभी वार्तिककार बोल रहे हैं यदि ऐसी स्टेटमेंट करते हो ठीक है, लेकिन हमें ऐसे भी प्रयोग देखने को मिलते हैं जहां आप चतुर्थी नहीं कर सकते. ऐसे कौन से शब्द है? तो बोल रहे नौ. नौ मतलब नौ का ऐसा भी शब्द होता है, नावम ऐसा भी शब्द होता है, मतलब समानार्थी ये शब्द है.
जब जब आप नौ शब्द यूज कर रहे हो या नावम शब्द यूज कर रहे हो या नौ का शब्द यूज कर रहे हो, आप चतुर्थी विभक्ति नहीं करेंगे, ठीक है। वार्तिककार का इतना कहना है। जब जब आप का का शब्द बोल रहे हो, अप्राणीश्व ऐसा कहा, ठीक है, लेकिन जब जब आप का का शब्द यूज कर रहे हो, शुक शब्द यूज कर रहे हो, शुगाल शब्द, ये तो प्राणीवाचक शब्द है, काक शब्द, शुक शब्द, शुगाल शब्द, लेकिन इनके योग में भी आप चतुर्थी नहीं कर सकते, इतना ठीक है। इनके योग No, में but that's what he was telling, right? In that ना, apranishu, you Correct. can use you can use chaturthi vibhakti. हाँ, Oh, अप्राणी चतुर्थी विभक्ति, apranish. correct, that whatever you are saying, that is correct, but only for few pranis you can do chaturthi. You cannot do chaturthi with kaka shabda, shuka shabda and shrigala shabda. He has excluded these three words, even though these are प्राणीवाचक. सो प्राणीवाचक शब्देन सह चतुर्थी न कर्तुं शक्या, बट इफ देर इज अ शुन शब्द, you can do chaturthi with shuna shabda. That is the example they are giving. natvam shune manne, अप्राणीशु ऐसा कहा था, लेकिन वहां भी उन्होंने एक उदाहरण ऐसा मिल जाता है जहां चतुर्थी उन्होंने ऑलरेडी की है। क्लियर है या और भी स्पष्टता? कैसे उदाहरण? I think I understood, but I think I'll have to go over it some more to deeply understand. What we will do, we will make some sentences. Okay, now let's consider, take a word now, it would be navam dvitiya vibhakti. Along with navam shabda we have to use dvitiya shabda. Along with kaka shabda we have to use dvitiya. So make one sentence along with nau shabda ya navam shabda, kakam shabda, shukam shabda, shrigalam shabda. One sentence. मैं उसको शुगाल भी नहीं मानता. That then I can say the same thing. Natvam kaka kake काकम kakam na manye. हाँ, नतम Natvam काकम, kakam manye. हाँ, नतम काकम. यदि शुगाल का ही अपमान करना है, शुगाल मतलब फॉक्स है ना, जैकल, यदि वो उसकी क्रियाएं जो जो होती है कि नहीं, यदि वो नहीं कर पा रहा है या नहीं कर सकता, बड़ा सज्जन बन गया वो अभी, तो हम बोलते हैं अरे मैं तुझको शुगाल भी नहीं मानता, तो बड़ा सज्जन आदमी बन गया, तो उसका तिरस्कार नहीं हो रहा, वो तो स्तुति हो रही है ना. क्या करना चाहिए? तत्वाम शुगालम मन्ने, तिरस्कार भी दिखना चाहिए. क्या करना चाहिए? शुकः मन्ने, शुकः. ओके, शुक इत्यस्य कृते वाक्यं कर्तुं शक्यं. शुक इति वक्तुम् अर्हति, यदि तस्य पाठनं तादृशं क्रियते, स वक्तुमपि अर्हति. यदि कोऽपि कश्चन शुकः न तादृशं किमपि कार्यरतं भवति, तदा अहं तं प्रति वक्तुं शक्नोमि, हे शुक, अहं त्वां शुकमपि न मन्ये, मैं तुझको शुक भी नहीं मानता, तू तो साधारण पक्षी है, क्योंकि बाकी तोते के जैसे आप कुछ भी व्यापार कर नहीं रहे हो. ऐसा कह के मैं उसको तिरस्कार अर्थ में बोलूंगा, हे शुक त्वामहं शुकम अपि न मन्ये इति. हे काक अहम त्वाम काकम अपि न मन्ये. यदि आप काव काव